बाबूजी बाबूजी का बबुआ रेलवे का परीक्षा में कंफर्म हो गई। कन्फर्म हो गई? हाँ बाबूजी। अरे बबुआ परीक्षा देवी जइब? हाँ बाबूजी। आए जय हो देवी मैया। देखी रउआ हम बचवा के पास को दी, ये लास्ट बाटे, लास्ट साल बाटे। एकरा बाद हम बचवा के उम्र खत्म हो जाई। रउआ कृपा करी हमारा पर, हम जैसा गरीब पर कृपा करी हे मैया। हम रउआ के पास आजा बाजा के साथ आई प्रसादी चढ़ावे। जय हो मैया। बबुआ हाँ अरे काहे तने चुपचाप बाड़े रे? बाबूजी पैसा कम रहे। पैसा के पैसा? हाँ। अरे बबुआ चिंता मत कर, हम केहू तो कह के काजा महाजन कार के जमीन घर द्वार बेच के तोरा के पैसा देब, जनले? हाँ। बबुआ हाँ। पहले बैठ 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 पहले। अरे बाबू देखो बढ़िया से तैयारी कइले बा ना? हाँ बाबूजी। हाँ हाँ आपकी पास आ जाई, बहुत बढ़िया तैयार कैले भाई। कइले बा बढ़िया से ना? हाँ। देखो लास्ट साल बटे, एक बार तो उम्र तार खत्म हो जाई। हाँ। भगवान जय देवी मैया करी हन त कृपा करी हन तू पास हो जाए, ठीक बा? इतना मेहनत तो करल भाई ना, इस साल तो फर्स्ट आ जाई। हाँ फर्स्ट आ जाई। निकाल देबो ना? हाँ निकल जाई। हाँ निकाल देबो। देखो घर दुआर बेच देब हम, भले तारा के पैसा दे, भले रेल के भले टिकट ज्यादा हो गइल बा, मानो तानी पहले भले 100-200 में आदमी चल जात रहन। हाँ। अब तो बिना 500-1000 के ना जइहन ना। इतना महंगाई हो गइल बा। हमनी के गरीब परिवार इतना कहाँ से लिया जाई? घरे दुआर न बचल बा, मर खेत खलिहान तो बेचाइए गइल। आए तो हम तारा खातिर कुछ करब, पैसा देब आ तू जइह, ठीक बा? हाँ देखो तू जाए के तैयारी कर, पैसा के चिंता मत करियो, जनल? तू जा तैयारी कर, हम पैसा के व्यवस्था करो तनी। अच्छा बाबूजी जाते तब तैयारी करा तनी। जा जा। अरे हमें बच्चा हो, रुको हम चल तनी पैसा उसा के जुगाड़ में। मालिक देखी हमार लड़का जाते रेलवे के परीक्षा देवे, घर में 1 रुपया नहीं के, जननी? हमारा के कुछ कर्जा दे दी, हम सूद रगड़ा के दे दे, जननी? आ दे दी हम लड़का के। देखी हम लास्ट साल बटे, इनका परी ना दी न तो समझी कि उम्र खत्म हो जी ओकर। मालिक बड़ा दया होई। कितना दे दी? जन बुझाई तो 10-20 हजार रुपया दे दी, ताकि हमार लड़का कम से कम परीक्षा दे लेबे। लारी है 20,000 बा। जय हो देवता, जय हो मालिक। लेकिन एक डेट बा। हाँ डेट उतना दिन के बाद ना मिलना। हाँ हम तार घर पर कब्जा कर। हाँ हम अपन लड़का खातिर कुछ भी कर सकी ना, घर द्वार नामे करा दे। साइन कर दे। अरे दादा हमारे साइन ना करे, रउआ लिख दे, रउआ पर हमार विश्वास बाटे। ऐसन बात थोड़ी नहीं के, रउआ हमनी के माई बाप बानी। हम जाई ना? ठीक बा। प्रणाम मालिक। ठीक बा प्रणाम। जा तनी। भगाओ। अरे बबुआ जाए लगल? बाबूजी तैयारी हो गई बढ़िया से? अरे हम देखो बढ़िया से जाइए, ठीक बा? ठीक बा। हाँ आ कॉलेज कहाँ जाए के बा हो? बनारस ले गाड़ी पकड़बो? बनारस ले गाड़ी पकड़े के बा। हाँ अरे देखो ट्रेन तो मिली ना, काले परीक्षा बा ना? सुनो 20,000 रुपया जन धल, बढ़िया से पैकेट में ढल हनी, 2-3 जगह धली है, ठीक बा? हेमू में धली है, बड़ा घड़ी चोर चाहे घूमत हसन, जनल? आ ना बेरोजगारी बाटे, चाहे 1-2 हजार लागी हो लागत 10,000, तो का करब, जनल? और जैसे जाके गाड़ी पकड़ लियो बनारस ले, ट्रेन तो ना जाई ना, फ्लाइट से जाके पाई ना? अरे भगवान कहा कर तनी रहुआ, इतना कर्जा लेके केहू तो तरह के 20,000 रुपया दे दिले बनी, जन लो? उन्हें से सब परीक्षा उरीक्षा रूम ले ली है, उन्हें से नौकरी पा के हाँ हमार बड़ी आस लागल बा, बोले हमार घर दुआर बेचा जाई, लेकिन तू नौकरी पा के है, ठीक बा? ठीक बा जी। घर दुआर तो नौकरी मिल तो फिर आ जाई, ठीक बा? ठीक बा। जा बढ़िया से रही, ठीक बा? खुश रह खुश रह।
जा। अरे हमर लाल हो बढ़िया से जाइ हो। ठीक बा। हाँ आशीर्वाद बा हमार तारा पे। अरे बबुआ हाँ बाबूजी। अरे यार तो ना जल्दी आ गइल हो। काहे ऐसे मुंह बनौले बड़ा? बाबूजी हमनी के परीक्षा रद्द हो गिल। का परीक्षा रद्द हो गिल बाबूजी। परीक्षा रद्द हो गई? हाँ बाबूजी हवाई अड्डा पे पहुंचल तो जो पैसा पाती मार दिला जा। पैसों मरा गई? हाँ बाबूजी एगो लड़का के सहायता से हम आ गिल हैं ना तइबो ना करती। हे भगवान ये सब का कर नहीं रहुआ कुछ हमर समझ में नहीं खे आवत। का कर का हो गइल? टेबल पैसा वैसा सब खत्म हो गई? हाँ बाबूजी। हाँ हाँ अरे मतलब का करब मोर खत पैसा केहू तरह मांग के कर्जा उर्जा मांगनी जा मांग के तू कहनी जा देहनी तारा के हम लेके केहू तरह नौकरी लाग जाओ लेकिन उहो ना भाई सरकार रद्द कर दिले परीक्षा रद्द कर दिले सरकार हंगामा हो गिला जगह सेंटर पे पहुंच के रद्द हो गइल। हाँ बाबूजी। भगवान ये सब का होता कुछ समझ में नहीं खे जाए द। चलो चलो घर चल जा वैसे अपन कुछ कर जाई। बबुआ हाँ ऐसा काफी किताब को धर जनल हाँ। जौन भइल भगवान के मर्जी अब उनकरा के टाल सकेला। सुनो बबुआ चिंता मत करो। चिंता कइला से न शरीर गलेला जनल। चिंता मत कर। हमनी के गरीब के दुख समझे वाला केहू नहीं खे। सरकार भी उहे भी निकामा जनल। ऐसा ठीक बाटे चिंता मत कर। मुखिया जी भी चले के जनल। हम जौन काम करी ना जौन भी गरुआरी वरारी कल जाइए तू जौन काम है तौन करी है दू पैसा मिली ओकर से घर के खर्चा उर्चा चलावल जी का कल जाई। बाबू से हमका काम हो जाई। आय हमसे काम ना है बाबूजी। अरे बाबू ना काम होई त हाथ ना है देखो तो है तो कुछ काम है नहीं के कहीं भी कोनो कंपनी में कामे नहीं के तो कहाँ काम करो बोलो। अब तो जाके केहू तो हाथ गोड़िया करे के बाटे हाथ जोड़े के बाटे जौन भी काम मिली वही में गुजारा करे के बा जनल। अच्छा हाँ तो हमारे साथ चल चलो तो बाबूजी हम बात जोर से भूख लगा 2 दिन से खैले नहीं थी। अरे बाबू आज तो का करबो घर में कुछ है नहीं कि कहू देखो तो सब्जी पहले 5 रुपये किलो मिलत रहे अब देखो तो 50 रुपये किलो मिलता तो कहाँ से घर में 1 रुपया नहीं थे जौनो मंगले 20,000 रुपया तोहरे के दे दहनी तू गइल तो उन्हें चोर चोरा लसन गाड़ी भाड़ा लागल मोल खत्म हो गई। तो बताओ हम कहाँ से लिए कहाँ से तो खियाई। तू जैसे गइल बा तो ऐसे हम एगो अनो नहीं की खैले तू कह तो भूख के बाद बताओ हम का करी। हाथना गरीबी बाटे हाथना मजबूरी बाटे हम का करी बोला। घर में एक दाना निके के हम तारा के खियाई जहाँ देखो तो जहाँ 4 रुपया 5 रुपया प्याज रहे वो हो गए बाटे 50 रुपया 60 रुपया कोनो सब्जी देखो तो 60 रुपया से ऊपर बाटे। कुछ भी जा लेबे चावल लेबे जा चाहे कुछ भी आटा लेबे जा तेल लेबे जा सब चीज महंगा ऐसा का ऐसा परिस्थिति है कि सब कुछ महंगा हो गया। हम गरीब कैसे रहल जी हमनी के कुछ बुझात नहीं खे कैसे जियल जी कैसे खायल जाई। चलो मुखिया जी भी उनका यही तो 20,000 रुपया ले जा घर के कागज वगज दे के दे रहा जी चुकता कर दे जी उनकरे भी रहल जी या कल जी या खाई जाई। चलो ल हाँ चलो चलो हाँ चलो चलो प्रणाम। ठीक बानी न अपने अंजल सब ठीक बटे राउर दुआ बाटे कृपा बटे जननी कुछ काम खातिर आइल में जरूर सब पहले के पैसा बा आय पहले के पैसा बा
रुकी अब तो पैसा तो नहीं के हमार लड़का गई रह परीक्षा देवे ना कनी रहे थे परीक्षा देवे गई रहन ओजे कुछ स्टेशन पर चुरा सन आगे गाड़ी भाड़ा में सब पैसा खत्म हो गया सरकार जौन भी है ना पैसा रद्द कर दहल आ सब खत्म हो गई समझ अब कुछ नहीं के घर में रह गए ली घर के कागज जानी ली घर के कागज ली आ जौन पैसा बाटे ना पैसा में हमारे घर के कागज ले ली आ हमनी के कुछ काम दे दी कि कुछ काम कर जाओ खाई जाओ पिए जाओ घर में कुछ नहीं के हमनी के समझिए। तू हमारा अपन आदमी वाला तो तारा के रोज 50 रुपया दे 50 रुपया रोज प्रतिदिन। ये बताई कि रोज तो 300-400 रुपया मिलत रही एक दिन के अब कहे 50 रुपया कहते नहीं। अपना बेरोजगारी हो गई बा देखा मिल में कितना आदमी काम करता 20-20 रुपया कम तो हमनी के का को बताई 50 रुपया हमनी के का है पूछो तो एगो 1 किलो तो आलू तो ना मिली 50 रुपया तो आगे ढेर कह दहनी देखी 20 रुपया पलावल बा अयो तो कैसे कर बताई 20 रुपया 50 रुपया कहत नहीं 50 रुपया में हमनी के 2 आदमी एक टाइम के हमनी के खानो तक ना हुई। ठीक बाटे भाई कौन करे लेकिन 50 रुपया में का होखे वाला बताई। हई तो लइकवा ठीक बा हाँ तू न बूढ़ वाला। अरे महाराज तो का कर वही में गुजारा करे के बाटे हतना महंगाई में का कर बताई तो दोनों जना के 50-50 हो दे ठीक है बा ठीक बा मत हमनी के 2 दिन बन जा तारा लेखा कितना वाला सा अइला सन 10 गो 15 गो गइला सा बताई तो सब तो माने कर कारखाना में कोले तो हमनी के कहाँ कोल जाई तारा से काम ना हो पाई बूढ़ न बांधे हमार लइकवा करी ना हम कुछ ना कुछ करते रहब वैसे न कहा तो 50 गोले बेसी हम ना दे। ठीक बा जौन बुझात तौन हमनी के दे दे हमनी के काम कर जाई। ठीक बा काल से काम पा जियो। ठीक बा क बजे 2 बजे। अच्छा ठीक बा चलो तो प्रणाम। ठीक बा प्रणाम। चलो बबुआ चलो भैया हम राव सबके प्यारा दुलारा के सिंघानिया रउआ सबके पैर छू के प्रणाम करतनी। रउआ सबके वीडियो के माध्यम से दिखौले हैं कि कितना बेरोजगारी हो गई बा इस समय। रउआ देखनी है कि 1 रुपया खातिर आदमी मुमताज हो जातन कैसे आदमी आज तक से जो सरकार भी हमने के कुछ हमने गरीब खातिर कुछ नहीं कर पावत। जैसे कि रउआ सब देखले हैं जा कि नौकरी खातिर लड़का कितना मेहनत करता है कितना घर दुआर सब कुछ बेच जाता लेकिन बाद में का होता है कि जौन परीक्षा बाटे वो सब रद्द कर दिया जाता है। एक से का पूरा गरीब के पूरा इफेक्ट पड़ता है पूरा सर। और साथ ही साथ रउआ सब देखने है कि इतना महंगाई हो गई बाटे कि जहाँ हमनी के 10 रुपये के आलू खरीदते 10 रुपये के सब्जी खरीदते रही जा वो आज हमनी के 60 रुपया 70 रुपये के खरीदते रही जा। ये इतना बेरोजगारी बाटे का बतावल जाओ। जहाँ देश दुनिया में आदमी कमात रहन कर कारखाना में कमात रहन जहाँ 500-600 रुपया मिलत रहे रोज के आज ऐसा हो गई बाटे कि सब कोई आ गई बा एक घड़ी गाँव में जहाँ 50 रुपया पर नौकरी करे खातिर आदमी बेवस बाड़न। 50 रुपया केहू तरह मिल जाओ तो वह ज़्यादा बाटे कम से कम एक टाइम के भोजन भी ना मिली ऐसा परिस्थिति आ गई बा आजकल के। और वह सब देखते बानी जा हर साल कोई न कोई लड़का के एज अपन खत्म हो जाता अपन उम्र खत्म हो जाता लास्ट रहते जबकि नौकरी निकलत नहीं खेल लड़कन के एज खत्म हो जाता तो लड़का निकामा हो जाता। पढ़ लिख के कैला का इतना पैसा लगा से फायदा का भाई जब कुछ नौकरी ना पाई कुछ करी ना कर कारखाना में काम मिली उहे काम जो हम गरीब के बानी जा उहे सब करे के बाटे दूसरा के जाके हाथ जोड़िया करे के बाटे फरसा चरावे के बाटे बस इहे बाटे। जय हो भोजपुरिया समाज।